एक लोटा जल और सारी समस्याओं का हल। तो यहाँ पे छत्तीसगढ़ के सरकार ह कोशिश तो करथे भैया हो, आप मन के समस्या ला हल करे के। आज के डेट में अगर आप मन कोर्ट जाहू तो सबूत मांगथे, पुलिस थाना जाहू सबूत मांगथे। तो चलिए शुरू करते हैं। तो यहाँ पे कुछ न कुछ तो होए हे, तभे तो ये बात ह फैले हे सोशल मीडिया म। हो सकत हे कतको झन करा प्रूफ होही, जे मन दिखा तो नहीं सकत हे। कब तक आप मन चुप बैठे रहू? आप मन ला सोचे बर पड़ही, एकर हकदार हव आप मन। अपन आप ला धोखा देना बंद कराव। यहाँ पे बात अंधभक्त के नहीं है, यहाँ पे बात सिस्टम के है। यहाँ पे आप मन ला सोचना ही पड़ही, अउ आप मन एकर हकदार हव, अउ आप ही मन गलती करथव। ये बात ह सिर्फ एकर नाम से उठत हवे, जहाँ पे एक सेलिब्रिटी ला 1 करोड़, 2 करोड़, 3 करोड़ पैसा दे के यहाँ बुलाए जाथे, ओला तो कोनो नहीं बोलय। और यहाँ पे कोई सनातन धर्म के हीरो ला जब बलाथे, ओकर ऊपर जब सवाल उठथे, ये ह अतना पैसा लेथे, फ्री फोकट म आज के डेट म कोनो ककरो काम ला नहीं करय। ये बात ला आप मन भी जानत हव, झुटलाए के कोशिश मत करव। काबर आप मन जीते जागते हुए इंसान हव, आप मन ला कोन धोखा दे सकत हे जी? आप मन अपन आप ला खुद धोखा दे सकत हव। आप मन ला यहाँ पे कोई बताने वाला नहीं है, आप मन ला कोई यहाँ पे समझाने वाला नहीं है, लेकिन हाँ, तड़फड़ म रास्ता दिखाने वाला आप मन ला जरूर मिलही। एक तरफ छत्तीसगढ़ी फिल्म के बात करबो, लैला टिप टाप छैला अंगूठा चाप, जहाँ पे संगवारी हो आप मन मेला मड़ई सिनेमा घर म तो देखे हव, ओकर बाद भैया हो पार्ट 2 के कमिंग सून आत हे, लेकिन कब आत हे तेला तो मैं नहीं जानत हों। बता दूं भैया हो आप मन ला, लेकिन ओकर ले पहले आप मन के डाउट क्लियर कर देथों मैं। हाँ, छत्तीसगढ़ म भैया हो आप मन ला तरह तरह के सरकार देखे बर नहीं मिलय। दो सरकार देखे बर मिलही, जेला तो आप मन जानत हव। एक हा तो भाई 15, 20, 25 साल ले राज करत आत हे, और एक झन हा अभी अभी राज करे ला भिड़े रहिसे, लेकिन समझ रहे हो? तो यहाँ पे छत्तीसगढ़ के सरकार ह कोशिश तो करथे भैया हो आप मन के समस्या ला हल करे के। काबर ओला 5 साल म एक ही मौका मिले रहिथे आप मन के सेवा करे के। परिवार आप ही मन हरव, यहाँ पे आप मन ला समझना पड़ही, लेकिन ओकर साथ साथ सुनना भी पड़ही। जब बोले के हिम्मत रखथव तो सुने के भी आप मन ला हिम्मत करे बर पड़ही। यहाँ पे बहुत झन मन कंफ्यूज भी हो जाथे कि भैया हमन सरकार कोन ला बनाइन। वोट देहे तो चल देथव, लेकिन वोट देहे के टाइम नोट घलोक ला देखथव, जेला आप मन ला इग्नोर करना है भैया हो। सरकार बनाना है तो सिस्टम आपके हाथ में है, बटन दबा के। देश दुनिया में बहुत सारे आप मन ला बाबा, पंडित जी, ऐसे सेलिब्रिटी हीरो बहुत झन मिलही, लेकिन काम ओमन के का रहिथे? एक तरफ सनातन धर्म ला आप मन देखू तो आप मन के मन के शांति के लिए महायज्ञ, महाकथा एक से एक करथे, और वही एक तरफ हमर छत्तीसगढ़ में जब वो कोनो सेलिब्रिटी ला बुलाथे त ओला 1 करोड़ देथे, कोनो ला 2 करोड़ देथे, तब तो आप मन आवाज नहीं उठावव। ये बोलथव, "वो देखो सलमान खान, वो देखो दिव्या भारती, वो देखो श्रीदेवी।" यही सब ला देखथव का? यहाँ पे मैं आप मन ला डाउट ला क्लियर करना चाहूँ, अगर कोई भी संस्था ला आप मन पैसा देथव तो ओला पहले बुक करे बर पड़थे। ये पॉइंट ला आप मन नोट करके रखव, काबर कि यही बात ला आप मन जलजला कर देथव, जबकि आप मन ला पता है, आप मन जानत हव ये ह गलत है, तो कोई ला पूछ देबे तब मिर्ची लग जाथे। मोला कमेंट करके बताहू। ओसने ठीक छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के हीरो हो, चाहे वो सनातन धर्म के हीरो हो, चाहे बॉलीवुड फिल्म इंडस्ट्री के हीरो हो, कोई भी सेलिब्रिटी जाथे तो ओकर भैया हो हाई फाई लेवल रथे चार्ज, जेला आप मन पे करथव। जनता ला का दिखथे, जब कोई सेलिब्रिटी ह आथे तो ठुमका लगाही, डांस दिखही, अउ एक तरफ वही कथावाचक के जो ह आप मन ला शांति के महापूर्ण ज्ञान देथे। एक डॉक्टर करा आप मन जाहू, सूजी लगाही, ओकर पैसा घलोक दुहू। एक वकील करा जाहू, कोर्ट म आप मन के खिलाफ केस लड़ही, ओकर पैसा आप मन दुहू। पंडित जी ला बुलाहू शादी करे बर, दक्षिणा आप मन जरूर दुहू। जैसे शक्ति वैसे भक्ति। सनातन धर्म हो, चाहे वो छॉलीवुड इंडस्ट्री हो, चाहे बॉलीवुड इंडस्ट्री हो, यहाँ पे सेलिब्रिटी अउ एक सनातन धर्म के हीरो मा कोई अंतर नहीं है। अंतर है तो सिर्फ ज्ञान के, जेला आप मन इग्नोर करथो। आप मन ला इग्नोर नहीं करना चाहिए, एला समझना चाहिए। आप मन अपन जीवन मा कोई ना कोई दिशा निर्धारित तो करे होहू कि हमन ला ये लक्ष्य पाना है, लेकिन आप मन भटक जाथव। जब कोई सनातन धर्म के हीरो हा ज्ञान बांटथे, जब लाखों के पब्लिक हा ओकर पीछे आथे, वहां पे आप मन वो चीज ह नहीं दिखत हे। अरे भैया हो, कब चेंज होहू आप मन? सोच ला बदलाव, सिस्टम ला बदलाव। ये मन आप मन के ऊपर है, सिस्टम ला बदलना, सोच ला बदलना। हमन यहाँ पे ककरो नाम नी लेथन, न ककरो हंसी मजाक उड़ाथन। जे मन जानते हुए भी अनजान बनत हे, अरे कब तक आप मन असना करहू, कब तक अपन आप ला धोखा दहू? एला तो सोचव, अपन आप ला धोखा देना मतलब खुद के ऊपर एक बहुत बड़े प्रॉब्लम ला क्रिएट करना। अरे प्रॉब्लम ह तो चल के आथे, वो ह तो सॉल्व हो जाथे, लेकिन जे प्रॉब्लम ला आप मन खुद से क्रिएट करहू, यानी कि खुद प्रॉब्लम खड़ा करहू, वो प्रॉब्लम ह ले दे के हल होथे, नहीं तो होबे नहीं करे। आप मन तो खुद जानत हव, एक प्रॉब्लम जाए नहीं, दूसरा प्रॉब्लम आ जाथे, दूसरा नहीं जाए, तीसरा प्रॉब्लम हो जाथे। तो जिंदगी में कुछ करना है तो सोच बदलाव, सिस्टम बदलाव। यहाँ पे एक दूसर ऊपर आवाज मत उठाव। यहाँ पे मैं मानथव, यहाँ पे आप मन के हक है, आप मन आवाज उठा सकत हव। जे गलत है, वो ह गलत है, जे सही है, वो सही है। और अभी भी हमर छत्तीसगढ़ के साथ साथ पूरा देश दुनिया म भैया हो, ऐसे पाखंडी बाबा हवे, जे मन अपन सिस्टम से पूरा देश ला तो चलाए के कोशिश करत हे, अपन अंधविश्वास म, भक्ति के भाव म भैया हो, लेकिन आप मन वही प्रचार प्रसार म घुस जात हव। आप मन के आस्था के साथ खिलवाड़ होथे, आप मन के सम्मान के मजाक होथे। और सबसे बड़ी बीमारी है शक के बीमारी, जे बीमारी ह कभू खत्म नहीं होय। हमन के सोच है सिस्टम ऊपर सवाल उठाना। जे मन असना सोचथे और जे मन बिना जानकारी के सोशल मीडिया म आप मन ला ज्ञान देथे,